ओ कामोरी नवड़े हेठा सा नंढड़ी भेण थी चरण ॾे उनखे बि बी मां पाणी पी अचां तो मूंखे बि ॾाढी उञ लॻी आहे पोइ तुंहिंजी ख़बर पए थी घर हलंदी आहे न लूसण जो हिकु चक बि न ॾींदो मां असां वारो वॾेरो बि हिते को हिकिड़ो नलको नथो हणाए को ईंदड़ वेंदड़ धनारो इहो राक पाणी पाणी पी मजबूरी आहे छा कयूं अरे हे केर नौजवान पियो आहे ईअं गरम जवान खे त होली लॻंदा पानी पानी ले केर आई तूं ऐं तोखे गोली कंहिं आई आहे मां भी तो आगे इंसान आया हे मूंखे गुनाहनि जी सज़ा मिली आहे पर तुंहिंजो नालो छा आहे केर आई तूं जेकॾहिं मुंहिंजो तूं नालो ॿुधे न तूं मूंखां ख़ौफ़ खाईंदे तूं मूंखां डिॼी वेंदे तूं मूंखे पंहिंजो नालो ॿुधाए मां डिॼण वारो न आहियां नालो त मुंहिंजो ॿुधो हूंदे सॼी सिंध में मशहूरु आहे सिंध में त सभु मशहूरु आहिनि ग़लति कमु करण वारा बि ऐं सही कमु करण वारा बि तूं केरु आहीं त पोइ ॿुध मां आहियां शेरू थाड़े छा शेरू धाड़े शेरू धाड़े शेरू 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 धाड़े शेरू धाड़े